प्रिय सज्जनों, जय श्री कृष्ण, जय श्री राम, ओम नमो शिवाय। जय जैतराम जी री सा। सज्जनों, आज आपरे बीच में मैं छोटो सो गुरुदेव रे जन्म रो प्रसंग राखे रियो हूँ। आज जन्मोत्सव मनावे रिया है सज्जन। गुरुदेव जैतराम जी महाराज रो जन्म विक्रम संवत 1735, वार रविवार, वैशाख सुदी 14 के दिन भारत देश री वीरभूमि राजस्थान प्रांत बाड़मेर जिला सिवाणा तहसील में एक छोटो सो गांव है काठाड़ी। काठाड़ी गांव में दादाजी रो नाम पेमोजी गहलोत, पिताजी रो नाम उमोजी गहलोत, माँ रो नाम ओखी बाई। उन पावन परिवार में 1735, विक्रम संवत 1735, वैशाख सुदी 14, रविवार के दिन गुरुदेव रो अवतरण होयो। थोड़ा दिनों रे बाद में गुरुदेव आपरो जन्म स्थान गांव छोड़े ने मोकलसर, जाणियाणा, पचपदरा, बालोतरा, कालूड़ी, भूका, सिणधरी होते हुए आप बलखाड़ी में आवे तपस्या करे। बहुत लंबी कहानी, मैं आपने जन्म रो ही बतावी रही हूँ, जन्म और पुण्यतिथि। फिर आप 1785 में पैदल यात्रा करी, केदारनाथ, हरिद्वार, पाछा द्वारिका री पैदल यात्रा करी। उन यात्रा में कंवरी बाई कासेली जो सारण समाज हो, वे गुरुदेव रे हाथे पैदल यात्रा करी। पाछा आवे ने आप विक्रम संवत 1785 री साल में शिवरात्रि रे दिन आप जीवित महोत्सव, जीवित भंडारो करियो। शिवरात फागण महीने आवे, फागण महीना रे बाद में चैत्र महीनो लागो। चैत्र महीना री एकम रे दिन अपरो हिंदू रीति रिवाज रे अनुसार नयो साल लागे, भारतीय महीनो, तो वो 1786 लागो चैत्र महीने, 1786। उनने बाद में चैत्र, चैत्र रे बाद में वैशाख री पूनम रे दिन गुरुदेव प्रभात री वेळा में जीवित समाधि ले सदा रे वास्ते वे अमर वे गया। 1735 जन्म है, 1786 समाधि है। वैशाख सुदी 14 जन्म है और वैशाख सुदी पूनम समाधि है। आ गुरुदेव री जन्म तिथि और पुण्य तिथि है। और अहो भाग्य है कि आप अगर वैशाख सुदी 14 री जयंती मनावो तो 14 और पूनम दो ही आजू बाजू आया करे। जयंती और पुण्यतिथि दोनों ही एक दिन में आपां गुरुदेव री जयंती पुण्यतिथि मनावे ने पुण्य अर्जित कर सकां। आप सभी ने जय गुरुदेव जैतराम जी महाराज री, जय शंकर भगवान, ओम नमः शिवाय।